ગુડ મોર્નિંગ, જય શ્રી કૃષ્ણ, જય રામાપીર. હાલો સવારનો ચા પીવા અને પછી જાખું શિવ મંદિરે હાજરી દેવા. ખાલી આપણે હાજરી દેવા જાય ને તોય ઘણું. હર હર મહાદેવ. શિવ મંદિર આપણે પૂગી ગયા અને જય રામાપીર, જય દ્વારકાધીશ, જય દશા માતાજી, જય ગેલા માતાજી. આજે મારે જવું કાટકોરે, અમારે માતાજીનું હવન છે ત્યાં. તો હાલો કાટકોરે લાઇટું બાઇટું બધું બંધ કરી દીધું, કામકાજ બધું થઈ ગયું. સવારમાં આપણે શિવ મંદિરે જઈ આવીને જે કામકાજ હતું એ કર્યું અને પછી હવે જઈ કાટકોરે. તો જય ગેલા માતાજી. यद्दैवं प्राप्तितं वीरो वस्त्रिपदत्तदं तेजपुते विश्वासो सुजमन्यं जायते स्वाहा करोमि यज्ञमन्तसोभे वदन्तसुरमं स्वाहा ओम मार्गदेवाय स्वाहा ओम तदस्तो सहितो विप्रभूपनिसुभूपस्थितो स्वाहा ओम स्मरणं विभागत्वलितं स्वाहा ओम उपविष्टो मयाकिं चक्रवर्तपार्थिवो स्वाहा ओम राजोवाच स्वाहा भगवन् भगवदृष्टो निश्चय एतेषां तुल्य मन्युरो भयो ज्ञानमे तेषां पिता मन्युर्वाचो स्वाहा कर्णो मोक्षां भगवन्ते मन्युरपुरा मनुष्यस्य सुमेला संगपते स्वाहा लोकस्वनामने स्वाहा ओम संसार बंधु हेतु सब सेवे सरस्वती स्वाहा राजोवाच स्वाहा भगवान का हिस्सा देवी महामायिनी भवा स्वाहा ब्रह्मे के वर्णत्वं सा स्थिते वर्णादि वर्णना हिता ओम स्वाहा उत्पत्ते लोके सा विद्यते धीयते योगी निद्रा हिता विष्णु जगत्मेतो जगत्ते स्वाहा ओम बुद्धाय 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 स्वाहा ओम बुद्धाय नमः हरिः ओम ओम देवानंद श्रीरंज गुरु पांचन सन्निभा बुद्धि भूतिं त्रिलोके नमामि बृहस्पति ओम बृहस्पतये ओम बृहस्पतये स्वाहा ओम बृहस्पतये नमः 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 ओम राहवे स्वाहा ओम राहवे नमः ओम राहवे स्वाहा ओम राहवे नमः ओम राहवे स्वाहा ओम राहवे भगवती भव भावनाय
वार्तादि सर्वजगता परमात्यहन्त्रे मेघासि देवि विदिता किल शास्त्रधारा दुर्गासि दुर्गभवसा गलनोल्लसङ्गा श्रीकेत भारि हृदये बपुदे दिवासा घोरे त्वमेव शशिमौलिकृते प्रतिष्ठा इच्छाशास्त्रममलं परिपूर्णचन्द्र बिम्बानुकारिकनक कनकान्तिकान्ता बृहत्तमहतरुता तथाकिः भक्त्रं विलोक्य सहस महिषासुरेण दत्त्वा तु देवि कृपिणं प्रकृते कराल मुद्यं च संख्यादेवा सकलं नमानमं प्रकृत्ये पत्राय नियतां कर्ता स्मृतं